हस्तिनापुर के दरबार में, वे सब कौरव जिकर करे थे। ओ सब कौरव जिकर करे थे। ओ हस्तिनापुर के दरबार में सब कौरव जिकर करे। ओ सब कौरव जिकर करे थे। वे ना पांडव, ना पांडव किते दिए दिखाई, पूरे 13 साल गुजर गए। ढूंढ ढूंढ लिए हार गुप्तचर रे, बन पर्वत देशां में बड़ गए। वे के अंबर में जाके लुक गए रे, के धरती के तले उतर गए। वे के अंबर में जाके लुक गए, के धरती के तले उतर गए। पैड़ तलक भी पाई कोन्या, के कुएं झेरे में बड़ गए, के किते आत्मघात करया, के वे भूखे प्यासे मर गए। वे शेर वगैरे खा गए होंगे, किते बणां में हाड़ बिखर गए। अरे शेर वगैरे खा गए होंगे, किते बणां में हाड़ बिखर गए। ओ इस दुख विपदा की मार में, आहा, बच्चे दिन रात फिरे थे। ओ सब कौरव जिकर, ओ हस्तिनापुर के दरबार में सब कौरव जिकर करे थे। ओ सब कौरव जिकर करे थे। ना पांडव किते दिए दिखाई, पूरे 13 साल गुजर गए। ढूंढ ढूंढ लिए हार गुप्तचर, बन पर्वत देशां में फिर गए। वे के अंबर में जाके लुक गए, के धरती के तले उतर गए। पैड़ तलक भी पाई कोन्या, के कुएं झेरे में पड़ गए, के किते आत्मघात करया, के वे भूखे प्यासे मर गए। अर इतने में एक बोल्या, महाराज, म्हारा बहुत बड़ा राज है, बहुत बड़ी सेना है, कोई ना कोई देख लेता, यो काम हो गया। के अक शेर वगैरे खा गए होंगे, किते बणां में हाड़ बिखर गए। नु बोल्या, वे मर लिए, जिंदे होते तो पा जाते। दुर्योधन खुश हो गया कि भाई, सबतै बड़े दुश्मन खत्म हो गए, खुशी मनाओ। लेकिन बीच में वो मामा शकुनी आया, टांग फरकाता एक खबर लेके। के कहानी बनी, कैसे बनी? फिर उठ के, फिर उठ के दुर्योधन बोल्या, रे सब रंग ढंग सुडाले हो गए। पांडवां ने रे बाजी हारी, म्हारे जीत में पाले हो गए। अरे उनका तो गया लिकड़ दिवाला, हम धन दौलत आले हो गए। उनका तो गया लिकड़ दिवाला, हम धन दौलत आले हो गए। मामा सुकनी, फिर मामा सुकनी आके बोल्या, एक नई बात सुनो चाले हो गए। ऐसी फिरी हरी की माया, सब रंग ढंग उड़ाले हो गए। रात रात में, रात रात में खत्म अचानक वैराट भूप के साले हो गए। रात रात में खत्म वैराट भूप के साले हो गए। ओ ना रहे कीचक संसार में, जो ना बिना भीम मरे थे। ओ सब कौरव जिकर करे थे। ओ हस्तिनापुर के दरबार में सब कौरव जिकर करे थे। ओ सब कौरव जिकर अरे हो। फिर उठ के, फिर उठ के दुर्योधन बोल्या, सब रंग ढंग सुडाले हो गए, हमने तो बाजी जीती, म्हारे जीत में पाले हो गए। पांडवां का गया लिकड़ दिवाला, हम धन दौलत आले हो गए। फिर मामा सुकनी आके बोल्या, एक नई बात सुनो, चाले हो गए। ऐसी फिरी हरी की माया, सब रंग ढंग कुड़ाले हो गए। अरे रात रात में खत्म अचानक वैराट भूप के साले हो गए। खबर सुनी कोन्या? ना रहे कीचक संसार में, जो ना बिना भीम मरे थे। हस्तिनापुर के दरबार में सब कौरव जिकर करे। बताया एक आदमी, पुंदन चंद जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद। मामा सुकनी बोल्या, अब कीचक मर गया और शिव जी का वरदान था, कि कीचक को भीम के बिना दूसरा कोई मारणिया सै कोन्या। क्यों? इसके पीछे भी एक छोटी सी कहानी है। भीम, कीचक, जरासंध और दुर्योधन, ये चारों शंकर भगवान की तपस्या करने कैलाश पर्वत पर गए। कई हजार साल तपस्या करी, शंकर भगवान ने इनको वरदान दिया, 10-10 हजार हाथियों का बल दे दिया इन सबको, बराबर समान ताकत थी इनके अंदर। जब ये वापस वो वरदान पाके वापस अपने राज्य वापस आ रहे थे, तो रास्ते में इन्होंने विचार किया कि भाई, तुम्हारे अंदर इतनी ताकत होगी, तमने मारेगा कौन यार? एक हाथी किसे पे ना जीता जा, तम में 10,000 हाथियां का बल, कौन मारेगा? बोले, यार, यो बात तो भगवान तै पूछी कोनी, एक बार पूछ के आवांगे, वापिस कैलाश पर्वत पे चालो। भीम न्यू बोले, सालो, मरनो सब ने सै, जब आओगी आ जाएगी, तम जाओ, मन्ने तो भूख लाग रही सै, कई दिन आएगा। वे तीन उल्टे आ गए पूछण शंकर भगवान तै, भीम अपना राज में वापस आ गया। अब ये तीन गए शंकर भगवान के पास के, महाराज, इतनी ताकत होगी, हमने मारेगा कौन? के थारा वो चौथा कित गया? बोला, वो न्यू बोला, मरना जीना सबने, भूख लाग रही थी उसने, वो चला गया। बोला, तमने वो ए मारेगा। अब जब ये खबर सुनी कि कीचक संसार में नहीं रहा, कीचक मर गया, शंकर का वरदान टलेगा नहीं, भीम ने ही वो मारा है, और हो ना हो विराट नगर में वे छुप रहे हैं पांडव। डर गया भूंडी ढाल, जणु मानो सभा में सांप सूंघ गया हो। थोड़ी देर पहले तो खुशियां मनाई जा रही थी, और किस प्रकार से आखिरी कली में के लिखा है। फिर उठ के दुर्योधन बोला, रस जरूर गले में झाड़ घलेगा। भीम के हाथों मरया वो कीचक, ना शिव जी का वरदान टलेगा। विराट देश में पता लगाओ रे, कुछ तो भेद चलेगा। विराट देश में पता लगाओ, कुछ ना कुछ तो भेद मिलेगा। विराट नगर में पता लगाओ, कुछ ना कुछ तो भेद चलेगा। पांचों नाग जहर के भर दे, नहीं किसी पर डंक झिलेगा। वे पांचों नाग जहर के भर दे, नहीं किसी पर डंक झिलेगा। जगदीश चंद्र तम देख लियो, अब कुछ दिन में नया गुल खिलेगा।